राम राम बेणो, आज मैं थाने केसर नानी माँ के चैनल पर बृहस्पतिवार की कथा सुणास्यूं। कथा बहुत प्रेम की है, प्यारी है, आ कथा पूरी सुणियो। बृहस्पतिवार का कोई बेण व्रत करे तो कथा सुणियो, ना भी व्रत करे, हारी थकी हूँ, कमजोर हूँ, कोई बार व्रत कोनी होवे, तो भी आपां ने केला की पूजा करके कथा जरूर सुणनी चाहिए। केला में दीपक करनो चाहिए, हल्दी कुमकुम को भी तिलक करनो चाहिए, चणा की दाल चढ़ानी चाहिए। यूं की है कि बृहस्पतिवार का नारायण जी खुश हो जाए। बृहस्पति देवता इत्ता केला की पूजा करया राजी हुए, खुश हुए, तो घर में सुख संपत्ति और अन्न धन का भंडार भरया रहे। तो एक राजा हो बेणा, एक राजा रानी, तो राजा का इतो धन, बृहस्पतिवार का व्रत करतो आच्छी तरियां। बृहस्पति के दिन पीलो वस्त्र पेरनो, केले की पूजा करनी आच्छी तरियां, पीलो वस्त्र कोई चीज पेरनो और दान करनो, पीला ही वस्त्र दान करनो, पीली चीज बनानी, कदे लड्डू होया, कदे कोई चीज और बना ली, कोई बेसन का, कोई क्या गई, केला बांट दिया, तो आपके सारी चीज आपके बांटतो। इतो करतो, जठे कोई किन्या को ब्याह होतो नी तो ब्याह में रिपियो लगावतो, कठे ही धार्मिक मंदिर बने, मंदिर को निर्माण होण लाग रियो है, कोई काम होण लाग रियो है, तो बठे रिपिया दे देना। गौशाला बने और गौशाला में पाठ को, पूजा को, गौशाला में दाना को देतो, तो राजा के कोई कमी कोनी। हर बृहस्पतिवार का आपके कहानी सुणनी, व्रत करनी, सब कुछ करतो तो तंग आ गयो। अब राजा के घरे थाने ठा है बृहस्पति के दिन हर कोई आवे भी, राजा आज के दिन आपां ने फ्री देसी, बिना काम करे इतो बांटे वो। तो किंगे गरीब के नहीं हुए, आज राजा साहब मेरी कन्या को ब्याह है, तो थे कीं देवो तो मेरी कन्या को ब्याह अच्छो हो जाए। तो राजा कियो, ले भाई, खाने पीने को और पेरण ओढ़ण को चाबरा को मेरो ही है, तू ले तू जाओ। नौकरां ने कहणो ही हुए, बित्तो दे दिया, रात देवे। आ गया, फेर कोई आ गयो, घर में आ गयो, कोई भी मंगतो है, भिखारी है, कोई भी आवतो नी तो राजा साहब रानी दे तेरे हाथों के। कमाणो राजा ने, भेळो राजा ने करनो, पूजा पाठ करनी, रानी ने देणो देणो। फेर भी बा तंग आ गई के सारा दिन ही आ गया। दोपहर में सोवां तो के राजा साहब अब म्हाने कोई दियो, भिक्षा दियो, कोई यां दियो, के अब दोपहर में आ गया तो कोई खाणो खुआओ आने, आने देवो। के मेरे हाथों तो के सारे दिन के इतना रुपया बीने दे दिया, तो सोनो देवो और चांदी देवो और किन कपड़ा देवो, सारा दिन तंग आ गई मैं तो के। तंग आ गई के के करनो चाहिए, कई दिन हो गया, मन्ने कोनी चाहिए। जो बृहस्पति देवता ने कहे, मन्ने कोई हे भगवान, इसो कोई उपाय बताओ जको मन्ने नी की ना करनो पड़े, मेरू कोनी हुवे, तंग आ गई के मैं। तो बृहस्पति देवता तो नारायण जी ने के कमी बता, आ गया ब्राह्मण सा बन गए, के भाई भिक्षा दे। के महाराज मैं भिक्षा कोनी घालूं के। राजा साहब कहे के मैं जाऊं घूमण ने, बारे घूमण उठ गया। के भिक्षा घाल के रानी कीं दे म्हाने दान, के बृहस्पतिवार है आज, राजा साहब किन गया, राजा साहब देख रहे। के ई देणे लेणो मैं इतनी तंग आ गई हूँ कि ने जको मेरे कने इतो कोनी है। के कोई सो उपाय बता महाराज, जको तू यां कर तने भिक्षा तो देस्यूं, मने सो उपाय बता जको मेरे ने की काम ना करनो पड़े, देणो ना पड़े, मेरू कोनी है। के रानी, हर कोई तो राजा की रानी है तू, हर कोई तो ओ सोचे है, कोई आपके औलाद हूँ और पूत हूँ और माया हूँ, काया हूँ कोई दूर थोड़ी हटे के, कितो ही धन हो, कि ने भाई मेरा हाथों इतो दे सांवरिया, जको मैं हाथों दान करूँ, इतो दे सांवरिया, जब मेरा पूत जको अच्छा फिरे, अच्छा ओढ़े, पेरे, खेले, देखे, सुणे, जनता बधावे, अर अच्छो बना के दे के इसो काम है, तू जको ई चीज हूँ भागे, तो कह की होवे के दन जद ही होवे, कन्या को ब्याह कर दियो रे, कठे की गई कन्या को ब्याह के में लगाइए रे, कठे गौशाला में लगाइए, कठे मंदिर में लगाइए, कहे, इसो ना बता मने, इसो बता, जो की ना होवे। कह तो तू बताऊं, ले तू ज्यादा ही जिद करे तो थोड़ा ही दिन रेसी। तेरे कोई आप ही तेरे कोन कोई धन इन्नू खोस ले, कोई खोस ले जा, कोई भाई ले जा, कोई बंधु ले जागा, कोई प्रजा कोनी आसी, थारो काम आप ही बंद हो जिसी। तू यां करी करे, राजा साहब ने कह देकर बिस्पत के वार के दिन बिस्वार दाढ़ी करनी चाहिए, जिद कर ली। घर में राजा साहब थे, राजा हो, हर कोई बने तो कोई भी कोई खाणो पीणो करे नी तो आपके राजा साहब ने दूसरों को मांस मदिरा की जरूर दे करो, बाने सेवन कराई करो के। और एक घर के गारो गोरो लीप के, गा के गोबरों लीप के, और फिर भी पर भोजन बनाई करो। पीलो चीज कोई भी है, पीली माटी लगा के बालां घर सिर धो ले करके बी दिन। अच्छा के, और केला में कोई पूजा कोन करनी, ना दियो करनो, ना बात, तू आपके पीला वस्त्र पेरी ना के। तो फिर तेरे अपी नी जिकी कहे तन की काम कोन करनो पड़े, सोरी सोरी रेसी। कह ले ठीक है, तो एक बिस्पत आयो, आवते ही कोई आया मांगण, सारा ने मंगत, कोई भी मांगण आयो, घरे आया, राजा रजवाड़ा कन तो भाई ब्राह्मण है, बाणिया कोई आवे ही बापड़ा, आज जे जन कह ले भी ऋषि है महात्मा, सारा ने पूठा काढ दिया, किनी कोन जिमाया। किनी कोनी जिमाया, ना कोई किन्या ब्याह में दियो, के मैं तो की देणो ही कोनी। बाळां के लगा के आछी पीळी माटी, सिर धो लियो। धो के कोई पूजा करनी ने कोई पाठ, इयां कियो, घरे सारां ने के नौकरां चौकरां ने आ चीज बणाओ। तो आपके बणा के कोई की खुआवे, कोई की, कोई अच्छी चीज तो बणावे कोनी, बुरी सी चीजां बणावे, जको बीं ऊं आपके देवता नाराज हो ज्या के। सारां ने आछो तरियां, किनी दारू पावे, किनी की करे, ले भाई के बृहस्पति देवता तो नाराज होणा ही होणा। अब बण तो कर दियो के गोबर हूँ घर लीप दियो, एक कपड़ा धोणा के धोबी हूँ कपड़ा धोवाओ, कहे मैं तो साबण लगा के नहास्यूं, साबण हूँ सिर धोस्यूं, साबण हूँ मैं तो कहे कपड़ा धोस्यूं, आप ही धोस्यूं। सारां ने कहा आज म्हारा कपड़ा धो, के धोती कोनी। जद कहे बीरवार के दिन कपड़ा ना धोणा चाहिए, साबण ना लगाणा चाहिए। तो आपके कई दिन हो गया, तीन बीरवार आया जितना तो धन नष्ट हो गयो, कदी कणी खोस लियो, कोई प्रजा कोनी आई, कदी की हो गयो, कदी की। अब कमी आ गई, जद राजा कहे राणी मैं तो अठे काम करूँ कोनी, तैं इसो के करियो है, नष्ट हो गयो धन। तू बांटण हूँ डरती, देख तू तेरे हाथ हूँ दान पुण्य होवे, कठे भाग्यां में लिख्या है। हर की कनी तो थोड़ी है जको दान पुण्य कर दे के, किंगे हाथ हूँ छूटे कोनी, कीं हूँ देईजे कोनी, कीं हूँ लेईजे कोनी, कीं हूँ देख ले तू के करीजे कोनी, आपको ही भेळो कर ले। तने इतो भाग्य हो तेरो आछो, तू स्नान करे, गंगा जावे, यमुना जावे, कठे भी जा, धाम जावे, तो तू किती जा, किती नुहा के ल्या, आछो पुण्य हो तेरे हाथों। के राजा साहब, मेरी तो गलती होगी, अब के करूँ, थे जाओ के। के ले इतो नाज पड़े है, रो थे दासी है, तेरे कन नौकर चाकर है, कोई काम करे है जितो संभालो और मैं जाऊँ के। राजा साहब बारे उठ गयो, बारे जाके नौकरी करन लाग गयो, के सेठ के आगे जाके काम करे और पेट भरे और कई पीसा भेळा करे, भी कमा के ल्यास्यां। लारियों आपके कई दिन हो गया, जण के ले भी सारो नाज मुक गयो, 7 दिन हो गया। दासी कह राणी के खावां, दासी तू मने छोड़ के ना जाई, राजा साहब तो गया। कोन जाऊँ तो भाई राणी साहब, मेरूँ भूखो कोन रहीजे, थे भूखा हो। के तू इयां करे, बित्ती दूर जा गाम के परले पासे दूसरे गाम मेरी भेन रेवे, बठे जाके, बठे मेरी भेन रेवे, बीने पूछ रा, बी कन कोई अनाज पाणी है नी तो को ले गया, सारी बात बताई जको बा दे देसी, आपां टेम पास कर ल्यां। इता नी राजा साहब आ जी के ले ठीक है। तो गई, आगे गई जण आपके राजा की राणी की भेन है। भेन बिस्पत की कथा सुणे, पंडित जी आएड़ा, आच्छा आपका केळा का बणाएड़ा, दियो करेड़ो, धूप करेड़ी, पीलो वस्त्र पेरेड़ो, आच्छी तरियां कथा सुणे। जब बा राणी जागे, राणी की दासी बीने बात बतावे तो बा आपके ना तो बोले, कहाणी में ध्यान राखे। कथा कहाणी सुणे जित्ता कहाणी में ध्यान राखे, आच्छी तरियां पूजा में ध्यान राखे, और फिर पूजा करके, कहाणी सुण के, आरती करके, प्रसाद बांट के, फिर इतने तो बीने रीस आगी। कह ले भाई, इंगी भेन तो बोली कोनी, मैं क्यों खड़ी रहूं, कित्ती देर होगी, बोली जवाब ही कोनी दियो, चाल पड़ी पूठी आगी। आगे बियां बियां राणी ने बात बता दी। बताई जण कह ले भाई, के करे नी के माँ मरे, बींगी मौसी मरे, धन ही निवड़ गयो, मेरी कमी निवड़ गयो, और अब भेन ही की कोनी दियो, 7 दिन हो गया, भूखा मरता मरस्यां, कियां करस्यां। अब पूजा पाठ हो गयो, जब भेन आई, प्रसाद लेके आई, लेके आगे आपके जळ को छांटो लेर आई भी मैं मेरी भेन ने देस्यूं, के बात होगी, कियां आई है कूकरनी। आगे गई जण के भाई के बात होगी, तेरी दासी मेरे कन आई बता के। के भेन तेरूं के लकोऊं, 7 दिन हो गया भूखी बैठी हूँ मैं, मेरी दासी, राजा साहब गया, धन नष्ट हो गयो, कियां होयो? के भाई मेरे बांटण हूँ डरती है के और बिस्पत देवता के तू बिस्पत की मैं कहाणी सुणी हूँ, व्रत करियो, तू जा तेरे घर में सोई किया बण जाके छांटो दियो, तेरे घर में अनाज का भरिया पड़े है के बे ल्यार अनाज बणाओ, पीसो और खाओ और बणाओ मीठो धान के। जाके देखे तो राणी की दासी कहे, भाई है तो सुरी के, और कियां करां के इतो चमत्कार दे दियो नी तो अने कथा को विधि विधान पूछो के। राजा साहब कहता, राणी थे कदी कोनी करियो। तो कह ले भाई तने बताऊं, वीरवार आवे जण का तो मेरे कना जी का मैं तेरे कना कहाणी सुण लियूं। आगे कह ले भाई तू इयां करी, तने नुड़ा देस्यूं ना है तो। कह नहीं, इतो तो पड़्यो होणो, जाऊं मैं गौशाला में, बठे मेरे गऊआं है और है सारा जाऊं। कह तू गुड़ और पीली चणा की दाल और केळा को पौधो है घर में तेरे वन में बाग में जाई तू, आच्छी तरियां पूजा करी, घी को दीपक करी, तने पूजा विधि बता दी, आच्छी तिलक करके, रोळी को, हळदी को, चंदन को करके, फेरी लगा के, नारायण जी ने याद करी, वीरवार की तू कथा सुण ले के। सुण के कथा बुला के पंडित जी ने, और तेरे हाथ हूँ दक्षिणा दे दे के। तू तेरे कन पूगे 10 देई, 5 देई, पूगे भी तू दे दे के। और फिर तू बित्ती दक्षिणा देसी नी तो अगलो व्रत करसी बीं हूँ ज्यादा तू दे दे दक्षिणा, तो तेरो बियां ही तेरो व्रत को फल मिलसी, आप ही तेरो धन वापिस आसी के। और मीठो ही खाणो। अब व्रत कर लियो, कर लियो जण के अब के बणास्यां के नी, आपणे तो इयां करे कणक को दलियो बणा ले पीळो, हळदी घाल के पीळो बणा लिया, के करस्यां। जद विष्णु भगवान राजी होया, विस्पत देवता, के चालां आपां इयां करां के। अब राजा की राणी मानगी अर विस्पत को व्रत कर लियो। 7 दिन भूखी बियां रहगी, अभी भी भूखी है। तो आज बीने पूछां जागे अर आपके दो थालियां में भोजन घाल के, पीला पीला सोहणा लाडू आच्छी तरियां बना के मीठो भोजन कर लियो। राणी की दासी ने कह्यो के ले बेण, तू इयां करे, राणी ने खुआ दी, तू ही खा ले। आज म्हारे प्रोग्राम करियो है, बांटियो है, मीठो भोजन है, व्रत करियो है नी, विस्पत को ही जूणो, विस्पत गई है, थे जीम लियो। ले गया जण के दासी तू कठूं ल्याई? के एक पंडित जी आया, बे देख गया, बा जूणो करियो है। के ले भाई, आज आज को तो आपां खा लियां, अगले गेड़े देखी जिसी। एक वीरवार करियो, दूसरा करियो, जण आप ही आपके घर में सामान बापर गयो, कोई कोई दे गयो, लियो भाई राजा को धन ले गया, बो ले जियो, कोई भाई आया, बंधु आया, थोड़ो थोड़ो आण लाग्यो। तीसरो करियो ने इता नी आपके राजा तो घरे आ गयो, आछो धन माल लेगे, राजा की प्रजा आ गई काम करने, आच्छी तरियां मेह बरस्यो, खेतां में चालण लाग्यो आछो, पशु ने जको भी धन कणी लियो और खोस्यो नष्ट होयो, वो वापिस आ गयो सारो सारो। जद कह राणी, देख तू के होयो। अब फेर आयो, कई दिन हो गया, अब जूणो करां, जे भी आज देऊं। तो बो ही पंडित जी विस्पत देवता बण गया आया। आया जण के अब मैं कियां करूं? कियां नी महाराज, थे मने बतायो नष्ट हो गयो, और अब मैं व्रत करियो, बेन के बताया, कियां करूं? अब जठे भी कोई कन्या को ब्याह होवे नी, तो वो कन्यादान जरूर दे के आई कर, तेरे हाथों दे के आई कर, निसकी ने दे के घाले कर तेरे नाम को। जठे भी गौशाला बणी है नी, तो वो हरे को और पीली चीज को, गुड़ को क्या दान जरूर करके आई कर। जठे भी मंदिर देवरा होवे, स्थान होवे, बणायो होवे कठे, तो बठे जरूर बा करे कर। आछो पीलो फल बांट के आई कर, आछो पीलो धान बांट के आई कर। कोई भी कन्या है घर में जिमा, ब्राह्मण ब्राह्मणी का जोड़ा जिमा, दक्षिणा दे, कहानी सुने कर, दक्षिणा दे कर, व्रत करे करे, तो यूं तेरो सारो धन आजी के काया निरोगी, माया में काया में कोई कमी को रहे। तो भेणो, आ है बृहस्पत देवता की कथा। आ बृहस्पतिवार के दिन सुणीजे कि भेणो व्रत के 12-1 बजे ताईं तो व्रत हुवे, व्रत कर लिया, इतनी देर तो आपां ही भूखी रेवां। तो बृहस्पतिवार के दिन ना नहाओ तो साबण ना लगाया, कपड़ा ना धोया, पीलो वस्त्र पेरिया, कालो वस्त्र ना पेरिया। और कठे भी कोई भी घर में आज नी के बार को के करे नी, के पतो ही कोन लागे की रूप में भगवान आ सके। तो कोई घरे मांगण भी आ गयो, कोई भिखारी आ गयो, कोई पाणी के बहानो के पाणी दियो, तो बीने जरूर देओ, हाथों दक्षिणा जरूर देओ। ध्यान राखियो भेणो, आ व्रत की कहानी है, पूरी सुणियो। आ कहानी सुणन आला, सुराणा ना, कारो भरण आला ने सबने ही टूटियो। जिसो राजा की राणी ने धन वापिस दियो, बिस्यो आ कहानी सुणन आला सबने ही मिलनो चाहिए। सारी बहना ने राम ही राम, जय सिया राम, जय बृहस्पति देवता, जय नारायण जी, जय नारायण।